बियर मोहब्बत संग शरीफ। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन अत्यबित तय्यबीन व अतहरित ताहिरीन मौलाना व मौला थक़लैन हबीबिना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही अजमईन। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहन्नासु इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम जमीआ। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना हबीबिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना व नबीना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व नबीना मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुंजा प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, अल्लाह का दुआ है कि रब शाल असां सभिनी के हिदायत नसीब फरमाए, मदीने वाले साईं जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए। चओ आमीन। महबूबन जी मोहब्बत में जियारे, ऐं मोहब्बत में शल मौत अता फरमाए। अल्लाह का दुआ है रब शाल महबूबन जे हिन मीलाद जी महफिल के साईं करीम जी बारगाह में शरफ़ कबूलियत अता फरमाए। असीं जेकी भी इन महफिल में शरीक थिया आहियूं, जिन इन महफिल के सजायो आहे, ख़र्च कयो आहे, जानी माली ताउन कयो आहे, अल्लाह ताला का दुआ है रब शाल उन्हनि के इन जो अजुर सवाब ऐं इनायत अता फरमाए। प्यारा दोस्तों, मुझे महबूब मुस्तफ़ा करीम जे मीलाद जी महफिल यकीनन आमद मुस्तफ़ा ईमान वारन जे लाइ दिलियुन जी राहत, बरकत ऐं अल्लाह जी रहमत है। हर दिल शाद हुंदी आ जडे मीलाद जो महीनो ईंदो आहे। छो त ईमान वारन के यकीन आहे त असां जी बख्शिश, छोटकारो, मेहरबानी, अल्लाह जी इनायत, बाज, फज़ल जे थींदो त मदीने वाले साईं जे सदके थींदो। अल्लाह जी मेहरबानी मदीने वाले साईं जे सदके थींदी। दुनिया जा दुख महबूबन जे सदके लहंदा, दुनिया जा दर्द, कर्ज, मर्ज, परेशानियों, आजायूं, तकलीफूं अल्लाह मदीने वाले साईं जे सदके आसान फरमाईंदो आहे। हत्ता के रब जो कहर हुजे, गज़ब हुजे, के अमल ते अल्लाह जो तमर हुजे, अल्लाह जे अज़ाबन जो नुज़ूल थियण वारो हुजे, पर अल्लाह जे कहर के हटाइण वारी ज़ात, रब जे गज़ब के खत्म करण वारी ज़ात आहे त तुझे मुझे नबी मिठे मोहम्मद मुस्तफ़ा करीम जी ज़ात। जे महबूब जो दर वरतो सो हिदायत वारो बणजी वियो,
जे मदीने वारे साईं सा लऊं लाती सो सिधी वाट वारो बणजी वियो जेको महबूब खां परे थियो सो बर्बाद थियो सो हलाक थियो सो गुमराही में पियो सो जहन्नम जे खड में वनी पियो जन्नत जे उरूज ऐं मेराज में उनके अल्लाह ताला तरक्की अता फरमाईंदो आ जेको सीने में मुस्तफा जी मोहब्बत समाईंदो आ समझो दाले कोना समझो असल ये बैठायो जण कब्रिस्तान में के मैयत दे दुआ सुभान अल्लाह जिते गाल आयो खबर पवे जेरा बैठायो विच वारा जे के ये गालाइंदा पासे वारन के गर्मी में मुसीबत हो लगे तो जाग दियो मेरी खबर पवे दादू वारन के त आशिकन जी मजलिस लगी है सुभान अल्लाह महबूबन करीमन के अल्लाह ताला असां जे लाइ रहमत बनायो असां गुनाहगारन जे लाइ मेहरबान बनायो असां बदकारन जे लाइ साहिब शिफाअत बनायो मदीने वारे साईं जे सदके अल्लाह दुनिया जा अज़ाब टारिया कब्र जे अज़ाबन खां निजात दींदो हशर जे अज़ाबन खां निजात मिलंदी त महबूब जे सदके मिलंदी मीज़ान ते अमल तुरण वक्त जे मेहरबानी थींदी त महबूब जे सदके थींदी पुलसरात ता गुजरन वक्त जे आसानी पैदा थींदी त महबूब जे सदके थींदी जहन्नम खां छुटकारो मिलंदो त महबूब जे सदके मिलंदो जन्नत में दाखिला थींदी त हबीब जे कदमन जे ते जन्नत जा इनाम क़यामत में मिलंदा त महबूब जे करे पर हत्ता के अल्लाह पांजे दीदार जा हिजाब हटाईंदो त तुझे आशिकन खे ना पर्दन जे दीदार कराईंदो त महबूब हक के नची सुभान अल्लाह सुभान अल्लाह अफसोस है उनकी सोच ते अफसोस है उनके समझण ते अफसोस है उन मौलविन जे इल्म ते उन मुफ्तिन जे कलम ते उन मुदब्बिरन जे तदब्बुर ऐं सोच ऐं फिक्र ते जेके चवंदा त या रसूल अल्लाह चवण जायज ना है किताब तो लिखे तो जिसका नाम मोहम्मद और अली है वो कोई फायदा नहीं दे सकता माज़अल्लाह अस्तगफिरुल्लाह मां चवा तो जैसी महबूब जो इस्म न अचे जन्नत में वञण मुमकिन ही ना है सिज जो उभरण मुमकिन ना है चंद्र जो चमकण मुमकिन ना है रब जे रुबूबियत जे इजहार के अल्लाह ताला जाहिर न करे हा ये सब हुआ मदीने वाले साईं जो जे सदके अल्लाह ताला असा गुनहगारन जे मथा पांजी रुबूबियत जी रहमत वसाए समझो दाले को ना समझो सुभान अल्लाह मुसन्नफ अब्दुल रज़्ज़ाक हदीस जो किताब है मुसन्नफ अब्दुल रज़्ज़ाक साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हजरत जाबिर अर्ज़ की या रसूल अल्लाह सब का पहिरियां केड़ी शे अल्लाह ताला तख्लीक फरमाई साईं ने फरमायो अव्वल मा खलक़ल्लाहु नूरी सब का पहिरियां जेका ज़ात खलकी वई सामू मोहम्मद मुस्तफा करीम जो नूर हुयो अब हेडे ध्यान जो मुडे एडे ओडे एक बेजा डिठल आयो सबई मरकपुर में सुजाने बैठा आयो के वडा नून मिलंदो के वडा खीर मिलंदो के वडा अटो मिलंदो लट्टो मिलंदो एक बे के सुजाने बैठा थोड़ी देर मुखे दिसो मां पर एक पंध करे तवा उठायो सुभान अल्लाह मुझा बेचे सब खां पहिरियां अल्लाह मदीने वाले साईं जो छापेदा गालायो छापेदा थियो नूरे मोहम्मदी आदम अलैहिस्सलाम के अल्लाह फरमायो बल्कि आदम अलैहिस्सलाम दुआ पे गुरी मुझा मौला रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तगफिर लना व तरहमना लनकुनन्न मिनल खासिरीन गलती थी वई अल्लाह जे नबी का सहब थी वई दुआ पे गुरी मुझा मौला म पंहिंजी जान ते जुल्म करे वेठो मौला असा पंहिंजे जानन ते जुल्म करे वेठासी जे तू माफी न दी देई त असा जरूर खसारे वारन मा थींदासी अल्लाह के दुआ वणी जिब्रील के चई त घर में भी वनी महबूब जो नालो पुकार मदीने वाले साईं जो नालो जो वरतई आदम दुआ गुरी मौला ओ इन मोहम्मद मुस्तफा जे सदके माफी दे
वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह फरमाए तो कीअं सुञातो मुंहिंजे नबी खे या अल्लाह जॾहिं पैदा कई हुई त पहिरीं नज़र अर्श ते पई तुंहिंजे नाले सां गॾु तुंहिंजे नबी जो नालो लिखियलु हुयो। अर्श जे कुंगरन ते अर्श जे पावन ते जन्नत जे दरवाजे ते जन्नत जे महलन ते जन्नत जे वणन जे पन्नन ते जन्नत जे हूरन जी अखियुन ते गौर कयो हर जाइ ते एक पासे तुंहिंजो नालो लिखियलु हुयो एक पासे मोहम्मद मुस्तफा जो नालो लिखियलु। अल्लाह फरमायो आओ आदम आओ बराबरी हो मुझे महबूबा लौला कलमा खलक़तुक जे मां अल्लाह आदम तोखे पैदा कयो अथम त महबूब जे सदके जे अल्लाह तो फरमाए महबूब के न जोड़िया हा मदीने वाले जो नूर तखलीक न कया हा तोखे भी न पैदा कया हा तू आयो ही सदको मिठे मोहम्मद मुस्तफा। चलो सुभान अल्लाह सुभान अल्लाह। समझो था मौलवी जा बच्चा महबूब जे सदके पैदा थिया आहिनि या जा फिर जी ज़ाल मिली मदीने वारे जे सदके मिली जे महबूब न हुजन हा त इन्हनि नियाणियुनि खे ज़िंदा दफ़न कयो वेंदो। आओ बा जेरे अरब पूरे छड़ींदा हुआ सॼी दुनिया में इहो औरत के ज़लील ऐं हक़ीर समझो वेंदो हुयो। औरत के इज्जत मिली आहे मदीने वारे साईं जे सदके। साईं आया तरबियत ॾिननि मदीने वारे साईं फरमायो जेको धीउ जे ॼमण ते न्याणी जे ॼमण ते ख़ुशि थिए उनखे अल्लाह ताला मूं मोहम्मद मुस्तफा सां गॾु जन्नत में मोकिलींदो। समझो था कि न कोन समझो। न्याणी की इज्जत महबूब जे सदके मिली जे साईं न हुजन हा त असां में ॿी आदत हुजन हा न जेरे न्याणियुनि खे पूरे छॾियूं हा मदीने वारे साईं तरबियत कई मदीने वारे साईं सिख्या ॾिनी मदीने वारे साईं तालीम ॾिनी महबूब मुस्तफा करीम शऊर ॾिनो अक़ुल ॾिनो समझ ॾिनी फ़हम ॾिनो इदराक ॾिनो त ज़िंदगी कीअं गुज़ारबी आहे बच्चनि सां हयाती कीअं गुज़ारबी आहे नंढनि सां शफ़क़त कीअं कबी आहे वॾनि जो अदब कीअं कबो आहे अबे सां कीअं मोहब्बत रखबी आहे अम्मा सां कीअं प्यार रखबो आहे बच्चनि सां कीअं शफ़क़त कबी आहे दोस्ती कीअं निभाइबी आहे यारी कीअं रखबी आहे कारोबार कीअं कबो आहे दुकान कीअं हलाइबो आहे जंगूं कीअं कबियूं आहिनि हुकूमत कीअं हलाइबी आहे तरीक़ो मदीने वारे साईं सेखारियो। अॼु जो मुफ़क्किर अॼु जो साइंसदान अॼु जो वॾे थिंक टैंक वारो माण्हू बि इहो थो चवे जे महबूब न हुजनि हा त इहा सोच न हुजे हा मदीने वारे साईं 1400 साल अॻु अहिड़ो अक़ुल अता फरमायो अहिड़ो हिदायत जो रस्तो ॿुधायो जो उन रस्ते ते अॼु बि को माण्हू हले त उन जी बुलंदी अर्श मुअल्ला ताईं वधी वेंदी। वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अल्लाह ताला मूं मोहम्मद मुस्तफा के कायनात जे ला नबी बनाए मोकिलियो। हर एक जो नबी केरा वा गलायो न ता शक्का जो असांजो नबी मदीने वारो साईं असांजो मुस्तफा सुभान अल्लाह। मुझे मुर्शिद मातली वारे साईं फरमायो ओ तुझे अचण सां सब जग जुड़िया सिज चंद कतियूं ऐं गुल खिड़िया तुझे अचण सां सब जग जुड़िया सिज चंद कतियूं ऐं गुल खिड़िया आही नूरी नबी निर्वार तू आही सुहणो नबी सरदार तू मुझा सुहणा नबी मुझा प्यारा नबी सरदार तू आही नूरी नबी निर्वार तू मुझा
प्यारा नबी मुझा सोना नबी पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या मोहब्बत सा पढ़ो दुरूद का की बायो नचो सल्लल्लाहु अलैहि यारो कुछ बात पढ़े बैठा है यारो दुरूद किया पढ़ो हदीस बुधाया मदीने वाले साईं फरमायो जेको दिल सा शौक सा हिकड़ो दफो ते दुरूद पढ़े त अल्लाह उनके 80 सालन जी इबादत जेतिरो सवाब अता कंदो सुभान अल्लाह आने चो सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह सुभान अल्लाह कुरान मजीद तो फरमाए सूरह आराफ नंबर 157 अल्लाह तो फरमाए कुल या फरमाए मुझे महबूब ए इंसानो पूरी इंसान जात सा अल्लाह मुखातबा ए इंसानो मुतवज्जे जो केर वो आयो केड़ी वो कौम वारा आयो केड़े वो नस्ल वारा आयो केड़ी वो बोली ॻाल्हाइण वारा आयो हिंदी आयो सिंधी आयो पश्तून आयो पठान आयो अरबी आयो सरबी आयो अंग्रेज आयो अफ्रीकी आयो इंसानो बुधो इन्नी रसूलुल्लाह इलैकुम जमीआ सुभान अल्लाह बोया देखिए बेटा से सुभान अल्लाह मां मोहम्मद मुस्तफा करीम तवा हड़नी जेला अल्लाह जो रसूल बणजी आयो आया मां मुहम्मद करीम हर इंसान जेला नबी बणजी आयो आया जेको मने तो तेजो नबी मुखे अल्लाह ताला पंजो रसूल बनायो वो अल्लाह अल्लज़ी लहू मुल्कुस समावाति वल अर्द वो अल्लाह जेजी बादशाह आहे आसमानन में वो आहे अब गाल समझण जी आ मेरे अल्लाह फरमायो कुल महबूब तू फरमाए समझो था अल्लाह ताला फरमायो तू फरमाए अल्लाह छोरा चयो मां तो चा या अय्युहन नास ए इंसानो मु तवारे रसूल मोकलियो आ पता कोई इतराज करे तो अल्लाह तो फरमाए मु अग में ही बुधाए छजो महबूब वमा अरसलनाका इल्ला काफतल लिन्नास बशीरन व नज़ीरा मु न मोकलियो पंजे नबी के मगर पूरी इंसान जात जिला बशीर बनायो आए त नज़ीर महबूब तू खुशखबरी देण वारो आई जन्नत जो खुशखबरियों अल्लाह जी मेहरबानी जो रहमत जो खुशखबरियों देण वारो ही जहन्नम का अज़ाबन का बाहिन का पुलसरात का ड्रेजाइन वारो आई जेको गुनाह करे तो उनके ड्रेजार त तवा बद किरदारियों न कयो जेको नेकोकार महबूब के मोकलियो वियो तो उनके खुशखबरियों दे ओ ता तू जा आशिको ओ मिलाद मल्हाइण वारो ओ कुरान बुधण वारो ओ नबी जी हदीस बुधण वारो खुशखबरिया तव्हां जे ला जो हर हर लम्हो नेकी वारो तव्हां के जन्नत के करीब कंदो आहे थोड़ो इको घटाई सफा बंद न करे थोड़ो मामूली तो माण्हुनि जी ॻाल्हि समझ में अचे सही है पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या दुरूद खां की बायो न मोहब्बत सां पढ़ो त अल्लाह जी रहमत वसे सल्लल्लाहु अलैहि
अल्लाह ताला मजीद पंजी तारीफ फरमाई त ला इलाहा इल्ला हुवा युहयी व युमीत। वो अल्लाह जे मदीने वाले साईं से पंजो रसूल बनाए मोकलियो वो रब वो शान वारो जे खां सिवा बियो को मबूद नाहे को मतलूब नाहे को इबादत जे लायक नाहे वो ही अल्लाह वा जेको जिंदगी बदींदो आ मौत बदींदो आहे। गाल समझण जी आ त जॾहिं तारीफ मदीने वारे साईं जी करनी हुई मिलाद जी गाल पई हले महबूब जे आमद जी गाल पई हले मदीने वारे साईं जे अचण जी गाल पई हले त अल्लाह ताला फरमायो महबूब मूं तोखे मोकलियो आ रसूल बनाए। जॾहिं आमद मुस्तफा जी गाल पई हले त वरी अल्लाह पंहिंजी मुलूकियत जी गाल कई पंहिंजी बादशाही जी गाल कई पंहिंजी मबूदियत जी गाल कई पंहिंजे हय्यो हय्ला युमीत होने जी गाल कई पंहिंजे जिंदगी बख्शण जी गाल कई। सबब चाहे फलसफो चाहे छो त कुरान जो लफ्ज लफ्ज वडी माना रखंदो आहे। कुरान को आम कलाम नाहे कुरान को जेड़ो तेड़ो कलाम नाहे कुरान को मामूली किताब नाहे इन जो लफ्ज लफ्ज इंसानन जे ला हिदायत आहे। कुरान तो फरमाए हिन में अल्लाह हर शय जिक्र करे छड़ी है। कुरान में हर शय जो जिक्र आहे वो मानू समझे कुरान खोले वही पढ़े उनते गौर करे त अल्लाह चवण छा थो चाहे। असां वरी साईं मुंहिंजा 10 चोलियूं वेड़े कुरान के जारे में सजाए रखा है ना। बनी ते फसल में बीमारी लगे त हमरा कुरान खणी बनी में घुमाईंदो बीमार थी पे तो उनके मथा कुरान पे घुमाए जे साईं मुझा का परेशानी अचे त घर में कुरान पे घुमाए जे कुरान घुमाइण जे ला फेरण जे ला मेड़ वठी वनन जे ला कुरान नाज़िल न थियो आ फिर कंहिंखे परचाइणो आ त कुरान खणी था वञो था कुरान मेड़ ते छा कुरान इन जे ला नाज़िल थियो आ त उनके दर दर ते रुलाईंदा वतो छा कुरान इन जे ला नाज़िल थियो आ त उनके बनीअ में घुमाईंदा वतो वुज़ू न कयो ये कुरान के हथ लायो वेठा हो जो ला यमस्सुहु इल्लल मुतहहरून। कुरान तो फरमाए इनके बगैर पाकीज़गी जे छुहदाब न कयो अदब कयो बल्कि कुरान इन जिला नाज़िल थियो आ त कुरान के पढ़ो समझो छो त अल्लाह फरमायो आ हुदल लिन्नास ए ओ किताब आ जेमें इंसानन जे ला अल्लाह हिदायत रखाई आहे। समझो था 3 कलाकनि जी फिल्म ॾिसण जे लाइ तो वटि टाइम आहे 8 कलाकनि जी क्रिकेट मैच ॾिसण जे लाइ तो वटि टाइम आहे तोखे इहा ख़बर पवे थी त हिन बाल ते छक्को लॻो आहे ऐं फोर लॻो आहे इहा ख़बर पवई थी त फिलाणे एक्टर जो नालो छा आहे फिलाणी फिल्म जो नालो छा आहे पर केतिरा माण्हू वेठा हूंदा जिन खे क़ुरान जी सूरतुनि जा नाला यादि न आहिनि सिपारनि जा नाला यादि न आहिनि क़ुरान जो पढ़ण जो ॾांहुं न आहे माण्हू पढ़ियल लिखियल सदाइनि था नौकरियुनि वारा आहिनि MA LLB MA कयो वेठा आहिनि थिया MBBS लॻा वेठा आहिनि क़ुरान खोले ॾींहुं त फातिहा पढ़ण ॾांहुं नथी अचे छा क़ुरान इन जे लाइ नाज़िल थियो आहे त उनखे पुठीअ पोयां उछलाए छॾियो उन खां मुंहुं मोड़े वेही रहो ओ मिठा क़ुरान खां मुंहुं मोड़ींदे त तोखे फ़ाइदो न मिलंदो सदाई मुसीबतुनि में हूंदे क़ुरान पढ़ क़ुरान खे समझ तुझी रहनुमाई अल्लाह पाण क़ुरान जे ज़रिए फरमाईंदो। समझो था कराची जो हिकिड़ो प्रोफेसर ना बल्कि बिजनेसमैन आहे सॼी दुनिया में हलंदो आहे जे जर्मनी वियुसि जर्मनी में हिकिड़ो हमराह हुयो मूंसां मिलियो अॻ में ईसाई हुयो पोइ मुस्लमान थियो त मूं पुछा कि मुस्लमान कीअं थिए त
ॿुधाई पंहिंजी ज़िंदगी चई मां नंढड़ो हुयुसि इहा वीडियो यूट्यूब ते रखी आहे मूंखां नालो विसरी वियो आहे सॼो इंटरव्यू अंग्रेजी में कयो थी उहो पियो आहे चई मां नंढो हुयुसि उमिरि नंढी हुई ओ हिकिड़े ॾींहुं परेशान वेठो हुयुसि के मामले में घरेलू मामला थींदा आहिनि परेशान वेठो हुयुसि गली खां ॿाहिरि वेठो हुयुसि परेशानी में त असांजे पाड़े में मुस्लमान रहंदा हुया मस्जिद हुई हिकिड़ो मौलवी साहब हुयो जेको मस्जिद में इमामत कराईंदो हुयो वॾो नेक साले पारसा हुयो उन मूंखे चयो कहिड़ी परेशानी अथई छा मसलो आहे छा मामलो आहे चईमांसि त मूंसां हे मसलो आहे चई हलिया तोखे तो दिया हलिया तो के मां एड़ो किताब तो से पढ़ाया एड़ो किताब पढ़ी तो बुधाया जेके पढ़ंदे तुझो हरई परेशानियों लही वींदियो मौलवी साहब पंहिंजे घर वठी आयो एकड़ो किताब हुयसि मुझे खोले ॾिनी ये किताब बल्कि मुखे पेश के इनके खोल जी जिथा खोल त तोखे पढ़ी ॿुधाया ये कुरान को किताब खोलियुम पढ़ण शुरू कयम हिकड़ी जगह ते हथ रखियुम चई हितां पढ़ी ॿुधा उन आयत पढ़ी तर्जुमो ॿुधाई चई अरबी जो किताब हुयो पढ़ियम तर्जुमो पढ़ी मुखे ॿुधायई हिकड़ो चंद लफ्ज़न जी मानाई तशरीह कयई मुखे इए महसूस थियो जेका परेशानी खयो वेठो हुयुसि उन जो हल गोया के इन्हे किताब में लिखियल आहे उम्र जा लम्हा गुजरंदा रहा जेतो जॾहिं भी का परेशानी थींदी हुई को हल न मिलंदो हुयो मुसलमान न हुयुसि पर उन मौलवी जे घर में वेंदो हुयुसि उन बुजुर्ग जे घर में वञी चवंदोसि हे मूंखे मामलो दरपेश आयो आहे परेशानी आई आहे वो किताब ॾींदो हुयो खोलींदो हुयुसि उतां हिकिड़ी जॻह ते हथ रखां उतां पढ़ी ऐं तर्जुमो करे ॿुधाए मुंहिंजे कारोबार जा मसला हल थींदा विया रिश्तन जा मसला हल थींदा विया घरेलू मसला हुया हल थींदा विया जीअं जो उन ते अमल कंदो वञा उन किताब जे अमल करण सां मुंहिंजा हड़ई दुख दर्द परेशानियूं लही वियूं वरी जो सुभान अल्लाह हेतिरा ॾींहं मां उन मौलवी वटि वियुसि कॾहिं मूंखे न चई त कलमो भर कॾहिं मूंखे न चई जेके अल्लाह वारा हूंदा आहिनि से छिके पंहिंजो कंदा आहिनि सम्झो था जंहिंजे दिलि में खोट हूंदी आहे पंहिंजनि खे बि चवंदो त परे थी पराओ थी हाणे जीअं असांजे आम मौलवियुनि जी रोज़ फतवा मीलाद मल्हाइण बि शिरक आहे नबी जी नात पढ़ण बि शिरक आहे मुस्लमाननि खे काफ़िर कंदा वतन पर अल्लाह वारा आहिनि जेके धारियनि खे पंहिंजो कंदा आहिनि उन्हनि ते खे फोर्स न आहिनि कंदा उन्हनि ते प्रेशराइज़ उन्हनि खे न आहिनि कंदा उन्हनि ते ज़ोर न आहिनि भरींदा त मुस्लमान थियो अहिड़ो किरदार उन्हनि जे आॾो पेश कंदा आहिनि जो धारिया बि चवंदा आहिनि ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुभान अल्लाह अल्लाह वारा है ना हजरत ख्वाजा हजरत ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती अजमेरी ख्वाजा हिंदुल वली ख्वाजा अजमेर ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती जी हिंदुस्तान में आया एड़ी नजर हिंदुन ते विधन जो हिकड़े साईं जन जी सोबत में अचण सा हिंदुस्तान जा 90 लख हिंदू कलमो भरे मुसलमान थी विया हिकड़े माण्हू 90 लख माण्हू मुसलमान कया असांजा जेके मसनद नशीन आहिनि दारुल इफ्ता संभालियो वेठा आहिनि मुसलमान त न कंदा पर मुसलमाननि खे कॾहिं ॿाहिरि कंदा त इहे सुन्नी न आहे हे मुसलमान न आहिनि हे फलाणा आहिनि रोज़ झेड़नि में रोज़ फसादनि में अहिड़नि जे कढ न लॻ तूं हलिया मुंहिंजे मुर्शिद दिलबर साईं जे तरफ़ अल्लाह वारे जी सोबत में हलिया जेके धारियुनि खे बि पंहिंजो कंदा आहिनि सम्झो था
हे बुजुर्ग हुयो चई त मूंखे कॾहिं न चई त मुसलमान थी पर सदाई कुरान पढ़ी बुधाइंदो हो किताब पढ़ी बुधाइंदो हो एकड़े दी मुझे दिल में ख्याल पैदा थियो त यो किताब केड़ो आ जे मुझी सजी जिंदगी तब्दील करे छडी आ मुझे मामलात के बदलायो आ या केड़ी शे आ जी त मां वियो सांस को मामलो हुयो किताब खणी दिनई चे खोल पढ़ी बुधाई उन जो तर्जुमो कई जर्मन बोली में तर्जुमो थियो उन के पढ़म समझम तो वेही रथुस वो पंज इबादत में मशगूल थी वियो मां वेठो रहस काफी देर का पो पुछा कई त बाबे हन जो सबब चाहे जे वेठो इन जे लाया जो मुखे बुधा त यो किताब केड़ो आ इन जी माजरा चाहे जिंदगी गुजरिया हेदा साल गुजरिया इन मुझे हर मसले जो हल न किताब बुधायो आ उन मौलवी साहब फरमायो तदाहे को आम किताब नाहे ए 1400 साल अगो असा जे सोने मुस्तफा करीम ते अल्लाह जो नाज़िल थियण वारो कुरान आहे जॾहिं बि तूं ईंदो हुए कुरान खोलींदो हुए हिकड़ी आयत पढ़ंदो हुए हिन जो आयतूं हिन तूं आयत पढ़ंदो हुए उन जो तर्जुमो ऐं तशरीह तोखे ॿुधाईंदो हुयसि मूंखे ख़बर कोन हुई त तुंहिंजो छा मसलो आ छा मामलो आ तूं ईंदो हुए मां ॿुधाईंदो हुयसि मुंहिंजो ज़िम्मो आ कुरान पढ़ी ॿुधाइण मुंहिंजे तरफ़ां मूंखे अल्लाह जे तरफ़ां महिरबानी थी आहे या ड्यूटी मिली आहे मां बुधाइंदो आया कुरान सिखारींदो आया समझाइंदो आया जी तो वाकई जे अल्लाह जो कुरान आ ए आसमानी किताब आ त मां गवाही थोड़ा यो किताब सच्चो तुझो दीन इस्लाम सच्चो जे मथा नाज़िल कुरान थियो वो मुस्तफा ब सच्चो आहे वही जो सुभान अल्लाह आहे कमाल जी गाल कि न कोने का काफर हिदायत वारा थी विया गैर मुस्लिम हिदायत वारा थी विया आओ न परेशान थियंदा त उहे पंहिंजो कुरान खोले ऐं पोइ वेंदा त असांखे दिल जो सुकून मिले इंडिया जो वॾो एक्टर आहे नालो मूंखे यादि न आहे वॾो मशहूर आहे कहिड़ो अमिताभ बच्चन हाँ हाँ यो अमिताभ बच्चन इन जी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी जी त मां कुरान पढ़ा तो मूंखे दिल में सुकून मिलंदो आहे कुरान पढ़ण था अॼु ताईं उहा यूट्यूब ते तव्हां सर्च कंदो न सम्झो कुरान मजीद ऐं अमिताभ बच्चन लिखी यूट्यूब ते सर्च कंदो त क्लिप अची वेंदी जे तो मां कुरान पढ़ंदो आहियां मूंखे दिल में सुकून मिलंदो आहे काफर कुरान पढ़न सुकून हासिल कनड़े हेफ मुसलमान तुझे ईमान ते जो तो कुरान पढ़न छदे दिनो जो रोज कुरान माना सा पढ़ी उनके समझी त खुदा जो कसम अल्लाह तो जे मथा एरी रहमत वसाईंदो जो तोखे दर दर जी मोहताजी दिसणी न पवंदी माण्हुनि जे आॾो हथ फैलाइणो न पवंदो कुरान पाण तो के दुखन मां कभी सिधी वाट दसींदो वेंदो मुझे मुर्शिद मातली वारे जो शेर आहे कुरान अदा पढ़ तो जेको दिल जो करार आहे कुरान पढ़ण वारन जो बेड़ो पार आहे कुरान पढ़ अदा तो दिल जो करार आहे समझो अगर कौन था समझो कुरान का मुंह मोड़ींदे त जिंदगी बर्बाद थई कुरान इज्जतों दींदो आ कुरान अजमतों दींदो आ कुरान हैसियत दींदो आ कुरान दिल के नूर दिल में नूर पैदा कंदो आ कुरान रहमतों बख्शींदो आ कुरान मेहरबानियों कंदो आ कुरान दुख लाहींदो आ परेशानियों लाहींदो आ जे कर्ज वारो ही कुरान पढ़ जे दर्दमंद ही कुरान पढ़ जे बीमार ही कुरान पढ़ जे परेशान हाल ही कुरान पढ़ तो
मुझा दुख दर्द गम परेशानियों अलम हर शे कुरान जे सदके अल्लाह अल्लाह छॾींदो। समझो था कि न कोना समझो? कुरान का जे मुंह मोड़ी दे बस सारी उम्र प्यो लोड़ी दे। याद रखे मुझे मुर्शिद जो फरमान थे, कुरान का जे मुंह मोड़ी दे बस सारी उम्र प्यो लोड़ी दे। कुरान खुदा जो कलाम आहे मिलियो उम्मत खे इनाम आहे। इन खां जे नातो थोड़ी दे बस सारी उम्र प्यो लोड़ी दे। समझो था कि न कोना समझो? सुभान अल्लाह। मदीने वारे साईं जो इन ज़मीन ते जेको अॼु बि मौजज़ो मौजूद आहे न, मदीने वारे साईं जा त लखे मौजज़ा हुया, पर हिन वक्त ज़मीन ते जेको मौजज़ो क़यामत ताईं मौजूद रहंदो सो अल्लाह जो कुरान आहे। समझो था? ये कुरान मदीने वारे साईं जो मौजज़ो जेसी कुर्बे क़यामत न थींदी तेसी कुरान मौजूद हूंदो। जेसी कुरान ज़मीन ते आहे तेसी क़यामत कोन ईंदी। साईं करीम फरमायो जॾहिं कुर्बे क़यामत थींदो त कुरान खे अल्लाह आसमान ते खणाए वठंदो। सीनन में कुरान हूंदो, अल्लाह उहो खणाए वठंदो। पोइ 40 सालनि खां बाद में क़यामत क़ाइम थी वेंदी। समझो था? कुरान आहे त क़यामत बि न ईंदी, छो त कुरान हूंदो उते अल्लाह जी रहमत जो वसकार हूंदो। समझो था कि न कोन था समझो? कुरान पढ़दा, कुरान सां दिल ला, कुरान जी तिलावत कर। जे समझ में नथो अचे अरबी बोली त मुझे मुर्शिद सोने दिलबर साईं सिंधी में तर्जुमो कयो आहे। अहिड़ो सिंधी जो तर्जुमो अथई जो पढ़ंदे ॼण अल्लाह सां कचहरियूं करे रहियो आहे। जेको माण्हू चवे न मूंखे अल्लाह सां कचहरी करणी आहे, अल्लाह किथे आ? अल्लाह सां गुफ्तगू करण चाहियां थो, रब सां कचहरी करण चाहियां थो। उनखे मुंहिंजो पैगाम आहे त कुरान खोले पढ़ो। जेके मक़सद हूंदई कुरान पाण तोखे ॿुधाईंदो त मां आम किताब न आहियां, मां त अल्लाह वहदहु ला शरीक जो कलाम आहियां। सुन, कुरान जो वॾे में वॾो मौजज़ो इहो ॿुधायां है। दुनिया में जेके किताब लिखिया विया, जेके तसनीफ़ात थियूं, कंहिंजी उम्र 10 साल, कंहिंजी उम्र 20 साल, कंहिंजी उम्र 30 साल, 100 साल, 50 साल छप जांदा विया त उन्हनि में मानाऊं बदलायूं वियूं, माण्हुनि पंहिंजूं मिलावटूं कयूं, किताब नायाब थी विया, किताब छपजण ख़त्म थी विया, उहे नायाब थी विया, उन्हनि में तारीफ़ूं कयूं वियूं। पर 1400 साल गुज़रिया आहिनि, क़ुरान जीअं 1400 साल अॻु महबूब ते नाज़िल थियो हुयो, अॼु लफ़्ज़ ब लफ़्ज़, सिट ब सिट, ज़ेर ज़बर जो बि फ़र्क़ु न थियो आहे। जीअं मुस्तफ़ा ते नाज़िल थियो, अॼु बि ज़मीन ते उन ई हालत में मौजूद आहे। समझो था? किथे बि ज़ेर ज़बर जो बि फ़र्क़ु न आहे, लफ़्ज़ लफ़्ज़ उहे ई आहे जीअं महबूब ते नाज़िल थियो। इन खां वधीक ॿियो कहिड़ो मौजज़ो चइबो? इन खां वधीक ॿी कहिड़ी करामत चइबी क़ुरान जी? समझो था? मुंहिंजा मिठड़ा मुर्शिद करीम अल्लाह उनके क़िदरी हयाती अता फरमाए, तकरीबन 400 किताब साईं जन लिखिया हैं। 400 किताब तसनीफ़ थिया आहिनि, हिकिड़ा अचनि था, छपजनि था, ख़त्म थी था वञनि, वरी ॿिया छपजनि था। साईं जन खे 30 साल थिया आहिनि किताब लिखंदे। समझो था? 30 साल थिया आहिनि साईं जन जा। इन्हनि 30 सालनि में हिकिड़ा अहिड़ा किताब आहिनि जेके नायाब थी विया आहिनि, तव्हां ॻोल्हींदो तॾहिं बि कोन मिलंदा। 30 सालनि में
किताब आहिनि छपजा खपी विया ख़त्म थी विया उन जो मवाद ई नथो मिले एतिरा किताब साईं ने लिखी छॾिया आहिनि जो उन जो मवाद ई नायाब थी वियो आहे ॻोल्हियो लभजे वञी कंहिं वटि को पुराणो किताब पियल हुजे त ॿी अहिड़ा किताब गुम थी विया ख़त्म थी विया आहिनि लिया अॼु उहे नायाब थी विया सम्झो था हाणे 30 साल थिया आहिनि उन्हनि किताबनि खे लिखजंदे 30 सालनि में किताब ई नायाब थी था वञनि वाह वाह कुरान जो मोजज़ो वाह वाह मदीने वाले साईं जो शान जो 1400 साल गुज़री विया अॼु बि कुरान उन ई शान सां मर्तबे सां मान सां दुनिया वारनि खे फैज़याब करे रहियो नारे तकबीर नारे रिसालत नारे खिलाफत नारे हैदरी तुझो साईं मुझो साईं सुभान अल्लाह पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अर्ज पे कयो तो कुरान जे लफ्ज़न में मानाऊं रखियल आहिनि ॻाल्हि यादि आहे विसरी वेंदी कुरान जी तारीफ़ करण वेठो त मूंखे असल मौज़ू ई विसरी वियो सुभान अल्लाह या त थोरी हिकिड़े महबूब जे हिकिड़े मोजज़े जी ॻाल्हि हुई तव्हां सोचो त जे महबूब जा ॿिया मोजज़ा बयान थिया न मदीने वारे साईं जो ॿियो शान बयान थिए तो उन जे लाइ त ज़िंदगियूं खपनि न हाँ न चई सुभान अल्लाह अणखुट मवाद आहे बेपाया महबूब जो शान आहे अणगणिया अल्लाह ताला महबूब के शान ॾेई छॾिया आहिनि को ॻाए त ॻाए न सघे को लाहे त लाहे न सके को बयान करे त बयान न करे सके को लिखे त लिखी न सके अल्लाह एडो शान मदीने वारे साईं आओ न दुनिया जा शान वारा हिक पासे पर मुझे महबूब जे हिकड़े कलाम जे गुफ्ते ता सभई शान कुर्बान करे सुभान अल्लाह आओ न बा छो नहीं चो तो सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना बले बले उच्चिया ने शाना सरकार दिया सोने मन मोहने मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना बले बले आखो नबी दिया शाना ओ अल्लाह दी रहमत दा बादल वरी आए माह रबीउल अव्वल दा चन चढ़ी आए अल्लाह दे रहमत दा बादल वरी आए माह रबीउल चन चढ़ी आए ते लगियां ने मोजा संसार दिया सोने मन मोने मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना आखो नबी दिया शाना बल्ले बल्ले सुभान अल्लाह सुभान अल्लाह हने कुरान फरमायो इन्नी रसूलुल्लाह इलैकुम जमीआ ओ मुझा महबूब फरमाए थे हे इंसानो मा तव्हां समूरी इंसान ज़ात जेला अल्लाह जो रसूल बणजी आयो आहियां वो रब महबूब जी रिसालत बयान करे वरी पंहिंजी तारीफ कयई उन अल्लाह मुखे रसूल बनायो आ साईं जन फरमायो लो
लहू मुल्कु समावाति वल अर्द जे रब जे हथ में ज़मीनुन आसमानन जी बादशाही आ ला इलाहा इल्ला हु युही व युमीत जे अल्लाह का सिवा को माबूद नाहे इबादत जे लायक नाहे ऐं जे अल्लाह के वो अल्लाह जेको हयाती भी दींदो आ त मौत भी दींदो आहे अल्लाह ताला महबूब जी रिसालत सा इहा गाल कई दुनिया वारन के दस दिनो मदीने वारे साईं जे शान में सबक दिनो ए कायनात वारो बुधो जे मां इबादत जे लायक ना मुखा अलावा बियो को इबादत जे लायक नाहे त मुझे महबूब जो भी मत मिसल दुनिया में आहे कौन जिते जमीन हुजन या आसमान हुजन जिते मुझी बादशाही हुंदी उते मुझे नबी जी रिसालत हुंदी जे जमीन आ तो ते अल्लाह सा गद मदीने वारे साईं जो नालो आसमान आ त रब सा गद मदीने वारे साईं जो नालो जन्नतूं आहिनि साईं मुझा आसमान आहिनि सतई अर्श सतई ज़मीनूं सतई आसमान हर जाइ ते हर जगह ते रब जी रुबूबियत जो भी इज़हार आहे त मुस्तफा जी रिसालत भी बयान थी रही आहे वरी जो सुभान अल्लाह वो कुरान फरमाए वरफ़अना लक ज़िक्रक हबीबा असां तुझे खातिर तुझे शान के वधाए छॾियोसीं समझो था तुझे खातिर तुझे शान के तुझे खातिर बे के जे करे न के ज़ात जे करे इज्जत मिलंदी आ के औलाद जे करे के पी मां जे करे के नौकरी जे करे के कुर्सी जे करे के ओहदे जे करे को वर्दी जे करे नाज कंदो वा को कुर्सी जे करे इज्जत वारो सदायो विंदो वा हर के न के जरिए सा इल्म जे करे इज्जत मिलंदी आ अमल जे करे इज्जत मिलंदी आ के दीन जे करे इज्जत मिलंदी आ के पैसे जे करे इज्जत मिलंदी आ पर अल्लाह फरमायो महबूब जेको तुझो शान वधायो अथम माल जे करे न दौलत जे करे न खानदान जे करे न पैसे जे करे न दुनिया जे करे न दीन जे करे न बल्कि मुझा महबूब तू तो पंहिंजी ज़ात में ही वॾे शान वारो आहीं दुनिया जा शान तोखा खैरात वठी ठहंदा आहिनि माण्हुनि खे इज्जत मिलंदी तुंहिंजे सदके जेको तुंहिंजे दर ते पेनागर बणिजे जेको तुंहिंजे दर ते सदा हणे मां अल्लाह उनखे इज्जत वारो बनाईंदुसि जेको तुंहिंजो दुश्मन बणिजी वञे जेको तोखां दूर थी वञे सो ज़लील आहे सो रुसवा आहे जेको तुंहिंजे दीन खां मुंहुं मोड़े सो रुसवा ऐं ज़लील ऐं ख्वारा जेको तुंहिंजो आहे सो इज्जत वारो आहे समझो था कि न कोन समझो महबूब करीम जी इज्जत जे खातिर असां गुनहगारन जो इज्जत हुआ समझो था कुरान त ये फरमाए वलो अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊक ओ मुझा सोना हबीब फरमाए पंजी उम्मत के जे पंजी जानियन ते जुल्म करे वेठायो गुनाह जा कम करे वेठायो दुनिया में रुसवाई ख्वार थी चुको दिलगीर न थियो कुरान दस दिनो जाऊक हबीब तो वट अचन इनन मरखपुर जे आशिकन के हुक्म दे जे दुनिया में आ दुनिया जो नेमतूं न मिलियूं आहिनि आखिरत जो नेमतूं न मिलियूं आहिनि जाऊक तो वट अचन तुंहिंजी खिदमत में सदा हणन तुंहिंजे दर ते अचन कुरान फरमायो मां अल्लाह गुनाह भी बख्शे छॾींदुसि त इज्जत मक़ाम वारो बनाए छॾींदुसि समझो था कि न कोन समझो वो केर केर मरकपुर वारो ता मदीने वारे साईं जी गुलामी इख्तियार कंदो वठंदो दर महबूब जो दींदो गुलामी साईं जी
कीबा है न ये मां तोखे गुलामी न तो बुधाया ये बादशाही तो सेखारे ये गुलामी ना है महबूब जे दर ते सर झुका मदीने वाले साईं जे दर ते कंध निमाए इन कंध के अल्लाह दुनिया वारन जे आदो उच्चो ऐं शान वारो करे छड़ींदो समझो था दुनिया वारा ईंदा आहिनि साईं करीमन जे दरवाजे ते गुनहगार होंदा आहिनि नेकोकार बणजी वेंदा आहिनि समझो था कोई मंसूर कोई बन के गिजाली आया कोई मंसूर कोई बन के गिजाली आया तेरे दरबार से जो बन के सवाली आया कोई मंसूर कोई बन के गजाली आया तेरी दरबार से जो बन के सवाली आया सवाली तो थी साईं जे दर जो खादिम तो थी न मरकपुर वारा वो सवाली सवाली न रहंदो आ सवाली आका बनजी वेंदो सवाली सवाली ना है रहंदो सवाली बादशाह बनजी वेंदो आ सवाली गनी बनजी वेंदो आ सवाली जेको आ न महबूब जे दर तां आयो सो वक्त जो इमाम बनजी वेंदो आहे वठंदो दर साईं जो कंदो इख्तियार गुलामी महबूब जी वो अज आद कर तो 5 वक्त नमाज पढ़ंदास साईं जी गुलामी इख्तियार कंदास मदीने वाले साईं जो दर वठंदासी वठंदो अल्लाह ताला शाल अमल जी तौफीक अता फरमाए रब मुझो चवण तवा जो बुधान पाजी बारगाह अक़दस में कबूल मंजूर फरमाए ए फकीर अरबाब जी फरमाए जा एकड़ी नात बुधायो नात पढ़ा दो उने अपो दुआ दा गुरुम जो ही में प्रोग्राम हले पे मुझे उते शिरकत करनी है सुभान अल्लाह सरकार की आमद मरहबा दिलदार की आमद मरहबा दी की आमद मरहबा केड़ी नात दी सुभान अल्लाह एक मैं नहीं उन पर कुर्बान ज़माना है एक मैं नहीं उन पर कुर्बान ज़माना है जो रब दो आलम का महबूब यगाना है बतौर सलातो सलाम या ना था पढ़ो उसी सुभान अल्लाह एक मैं नहीं उन पर कुर्बान ज़माना है एक मैं नहीं उन पर कुर्बान ज़माना है जो रब दो आलम का महबूब यगाना है कल पुल से वो गुजरेंगे कल पुल से जो गुजरेंगे कल जिसने हमें पुल से खुद पार लगाना है ज़हरा का वो बाबा है हसनैन का नाना है इज्जत से न मर जाए क्यों नाम मोहम्मद पर हमने किसी दिन यूं भी दुनिया से तो जाना है महरूम करम उसको रखिए न सरे महशर जैसा भी
नसीर आखिर साइल तो पुराना है जैसा भी फकीरा